कोटवा। बोला बोला छठी मैया की म्यूजिक बाय मोहन यादव। जननी मोरा
सहारा समान धनी आइल बकिना के राह काहे ताकतारू ठेकुआ पका के सहारा समान धनी आइल बकिना के राह काहे ताकतारू ठेकुआ पका के जाए खातिर आंगन में दौरा रखल बाटे हो ए पिया हो एगो अंकुरिया खाली घटल बाटे हो ए पिया हो एगो अंकुरिया खाली घटल बाटे हो घटल बाटे हो पिया हो एगो जातानी बाजारे धनी ना तो हमारा हालेट हो जाई सबके घाटे जाता हमारा अबेर हो जाई जातानी बाजारे धनी ना तो हमारा हालेट हो जाई सबके घाटे जाता हमारा अबेर हो जाई छठी घाटे जाए लइका रूसल बाटे हो ए पिया हो एगो अंकुरिया खाली घटल बाटे हो ए पिया हो एगो अंकुरिया खाली घटल बाटे हो घटल बाटे हो पिया हो एगो रंजन के बोलाई माथे दौड़ा दी हो उठाई राइटर मनोज के संगवा अपना ली हो बोलाई रंजन के बोलाई दौड़ा माथे दी हो उठाई राइटर मनोज के संगवा अपना ली हो बोलाई रूपेश परदेश पड़ा कल के होटल बाटे हो ए पिया हो एगो अंकुरिया खाली घटल बाटे हो ए पिया हो एगो अंकुरिया खाली घटल बाटे हो रिकॉर्डिंग स्टूडियो कोटवा। बोला बोला छठी मैया की गाँव के उत्तर में पोखरवा जहवा छठी माई के घर छठी माई के घर भखल बानी भरा स्वामी ओही जे छठ करब रउए सब छठ करब रउए हाली हाली हुआ माँ करी तैयारी बीतल जाता बेड़ा सुनी होई ना अन्हारी पेन्ही ना स्वामी जी पियरिया दौड़ा ले चली घर दौड़ा ले चली घर छठी मैया की
दुनू बेकत रख दे हम पोखरी में जाके साजन सोने ही सैया रहब रउआ साथे हमनी पर होई है सहैया दौड़ा ले चली घाट दौड़ा ले चली घाट गाँव के उत्तर में पोखरवा जहवा छठी माई के घाट जहवा छठी माई के घाट भखल बानी भरा स्वामी ओही जे छठ करब रहुए साथ छठ करब रउरे साथ। आर के रिकॉर्डिंग स्टूडियो कोटवा।